मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। इसे का ना बेरा, ये 2 मिनट में तो घाम काढ रहा था, ये छाया कर दी बादळां की। सुणै सै के? हाँ? कड़ गई? सुणै सै के? चुपचाप भी आ जाया कर, सुणै सै के, सुणै सै के, है क्यों गोडे तोड़न लाग रहा सै? अरे वा सूरज की बग्गी जा सै। हाँ। और खेत में चाल, दो गद्दे काट ल्यावांगे, एक घास की बरोटी बना लिए। अपणे बस का कोन्या गद्दे गद्दे ल्याणा, मेरे तो पहले गोडे कोन्या चलते। और वो छोरा तन्नै सिर पर चढ़ा रख्या, उधर करवा लिया कर एक आधा काम। तेरी टाइट ना फोड़ेगा, कदे पाछे न्यू कह ना के मेरे तै बताई कोन्या। अरे वो बाहर में जा रहा सै। बाहर में इंग्लैंड जा रहा है वो। वो हांडै उस नरेश के बाळकां गेल्यां, वो दो कुबद्दी, देश तै भी न्यारे, हैं? आण दिवाणे सब बैठ जाया कर, किमी बात कोन्या। आण दिवाणे कोन्या, छठे होड़ गुंडे अर बदमाश हैं, नामी सै गाम में, तन्नै कोन बेरा था के? इसी बात कोन्या, ते तो बहम हो रहा सै, लिया मैं तो। मैं बताऊं तन्नै बहम की दवाई, कै तो छोरे नै समझा ले, ना तो छोरे तो हाथ धो बैठेगा। वो लाग गया बुरी संगत में बैठण, अर तन्नै बेरा है, बुरी संगत का तो बुरा ही नतीजा होया करै। कदे पाछै न्यू कहवै ना, हे, मेरे तै तो उसकी माँ नै बताई ए कोन्या या बात। पहली बात तो वो घरां टाइम पर बड़ता कोन्या, अर जावै भी है तो उसका कान पर तै फोन नहीं हटता। न्यू नहीं बेरा किस किस धोरै बैठा है। ये तो मन्नै देख राखे हैं, इनका तो नाम ज्यां तै ल्यूं हूँ मैं, और तो घणे होंगे। क्यों, जिसका सारा दिन फोन चालेगा, वो नी चलाया बैठेगा के? अरे बाळक सै, उसका दिमाग तो कोन चाल रहा पढ़ाई में, किमी बात कोन्या। मतलब फिर के हो गया, किमी बात कोन्या, आ जाएगा, ताती ठा ले सट देणी सी। मैं ना जा, तेरा जी करता हो ना 14 बै, तो उनकी बग्गी में बैठ के गेर ल्या, अपणे बस का कोन्या। देख ये ठा दिया हाथ, और गोडे पहलां टूटे रहे। तो काट तो देगी गद्दा, मैं ठा ल्याऊंगा। क्यूकर काट दूंगी, कोडी कोडी काट दूंगी। तो उसमें पाणी भरया था ना, बेरा कोन सा बार तो पाणी में तो कती ना चल्या जा मेरे पे। रासे हो गए भाई, करड़े काम हो रहे सैं। तन्नै जाणा हो ना तो चला जा। अरे घुट चा पी जाइए, बना रखी है, पाछै न्यू तो अगला डटेगा इतनी देर में? वो न्यू कह म्हारे भी गद्दे होंगे, थारे भी गेली आ जाएंगे। जा तै, फिर आके पी लिए, जो के बिजली पड़ै है। जा, काट ले। सारे काम मेरे सीम दियो भाई। तो बेच दे सुसरिया नै। दूध कितना पीऊगी फिर? टाल कर दूंगी मैं। आली चा पीऊगी? अरे दूधिये धोरै घलवा लूंगी पहिया दूध। हाँ, 80 रुपये किलो का लगा, पाणी पंगल का लगा, स्याणी बणै। तो लिया। ठीक है। ये मड़ा हा। ये तो मन्नै दिखाया था, तू जा कोन्या, तू चंडाल सै असली। सब किमी मन्नै करणा पड़ेगा। ले लो। आसे रासे हो गए। हाँ भाई, कित जा रहा था तू? या कौन है? तेरी बोड़िया है बाबू। बोड़िया है? हाँ भाई, तन्नै जीमदे जी मार दिए के मैं? किमे पूछ तो ले रै, तेरे माँ बाप सां मैं। आजा भीतर नै। बता, इसमें क्या गलत कर दिया बाबू? प्यार करां एक दूसरा नै, जाए कोर्ट में ब्याह कर लिया। तो म्हारै आगै तो बता दे रै भाई। क्यों बता देगा? हम इसके लागां के हां? तेरी छूट का नतीजा है यो, जो तन्नै छुट्टी दे रखी है इस ताईं। ना इसका गळा में घाल दे है ना, हालै भी ना यो, ब्याह करण की तो बहुत बात दूर की है। इसी के गां हत्या कर दी माँ मन्नै, ब्याह तो करया सै। हाँ तो फिर इसनै आड़ै लेके आया, इनकै घरां चल्या जा है ब्याह करके नै। इसी पागल सै माँ। ठीक कह सै पागल के, गलत कह सै भाई? इनकै घर नै क्यूकर ले जाए बाबू, आडी बात करै तू भी, ब्याह करके तो अपणे घर नै आओगी। ना ना, इसकी माँ घर जमाई राख ले तन्नै, म्हारे तै तू भी पांडा छुटांता हांडै है तू, अर म्हारे खातर तो सै अर ना सै, बराबर हो रहा है। कई बार होगी थारी बकबक सुणती नै, मैं न्यू सोचूं थी खुद ए चुप हो जां, पर ऐ है टैं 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 टैं, के बात है? इसनै लेकर भाज जाओ जब डट जाओ तम। हाँ, तेरे बरगी भाज जरूर जा है, क्यों तेरी तो शक्ल पे ही चंडाल लिख रख्या है। बस बहुत होगी है। क्यों? फालतू नहीं, भाज कै ना आ रहे, ब्याह करकै आ रहे हैं कोर्ट में सुथरे ढाळ। हाँ भाई, या क्यूकर बोलै है भाई? कोर्ट का। अरे घर नै पां टेक्या कोन्या, इसी की बेजबान लिकड़ रही सै। बाबू ठीक बोल रहा है। ठीक बोल रहा है। इब तो तेरा छोरा करया करता, इब ये हरकत या करण लागी, दोनों एक ताड़ के हो गए, और जड़ै दोनों एक जिसे हो जा, उड़ै तो भाई महाभारत तो चालू होगी। के बात, के हरकत कर दी इसी? क्यों? तम सुथरा ढाळ इज्जत करो है, आवभगत करो है, तो कितै ना बोलूं है मैं। आंदे पां लेण की कोशिश करूं थी, पर ऐ है, थारे तेवर देख के मेरा मूड खराब हो गया। माँ बाबू कोन्या के? क्यां के माँ बाबू कोन्या? तेरे। हाँ, सब किमे सै। फिर उनकी इज्जत अज्जत कोन्या के? सब किमे सै, पर वो इज्जत की बात कड़े तै आगी, अपणे पायां पे खड़ी हूँ, कर लिया ब्याह। देख सब ले। खड़े हैं अपणे पायां पे। स्याणी ये मैं भी खड़ी हूँ अपणे पायां पे। हाँ। यो भी खड़्या है। तो फिर मैं क्या करूँ? मेरे सर पे क्यां चढ़ हो, तम मानती है, के बात है? इसी कदर तेरी घर। अरे भाई, ठीक किमे कर लिया ना, क्यों गाम नै तमाशा दिखाओ सो? भीतर जा भाई, जा। क्यां तै बड़ जा भीतर? माँ, घणी मैं हाँ। टैं टैं ना करे, ठीक ना है? तो? सरकारी तो नौकरी लाग रही है और कोर्ट में रजिस्ट्रेशन है। फोन कर दिया ना पुलिस आळां धोरै, थारे दोनों पां लटक दे जांगे। पढ़ी लिखी सै, ले। सारी बातां जाणे सै। ले जा भीतर। ठीक है। आ जा। आज हर लुगाई है, बसाण आली बीरबानी है। अरे जो दूसरे के घर में बड़ते पिटर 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 कर देगी, वा घर बसा देगी के? ये तेरे बोए करम सैं, सारी जिंदगी तरसूंगी तन्नै। एक छोरा हमरै और वो भी ना होए बराबर, सिर्फ तेरी वजह तै। तो नू बता दे ना मन्नै के छोरा तै कही थी, नू काम कर दिए। इब इस मंडासे नै सिर पर तै खोल के और खोए पे गेरण लाग जा। क्यों? इज्जत तो तेरै छोड़ी कोन्या, तड़कै सब न्यू कहेंगे, इसका छोरा तो बहू भजा के ल्या रह्या है। तो थोड़ा सा जवाब देणा सीख लोगां ताईं, ठीक सै? ठीक सै बाबा, मन्नै कह ले। थाम ले इसनै, और भी किमे काम सै के यो ए सै बस? सारी हाण लाल पीला होया रह्या करे, कोड़े बरसी ले तवे भी बोल पड़्या करे। अरे तो बेहूदी रांड, जू जू बुढ़ापा आंदा जा है, जू जू ढिसळती जा, गळी में देख ले, स्यामी लोग आंदे जांदे देखण लाग रहे। फिर? क्यों? बैठी उरे, मामाली की सासू बणी तू। क्यों खोल के आया है उधर बाहर? क्यों खोल के आया? खुला ए पड़्या था माया जी, बंद था ना। हाँ, इतना तेरा भी दीदा ना लागे रे, कोई ना देख ले। फिर के बात होगी? देख लेंगे, बूढ़ी हो रही, मैं के बाळक सूं। बाळक सूं, शर्म ना आंदी। अरे तू तो बाळक कोन्या, बहू तो सै घर नै। फिर बहू तो भीतर सै, क्यों जमाए सींगां माटी ठा रह्या है? देख तू, पहले तो न्यू देख, यू सूट मेरा किसा लाग्या, यू तो मन्नै अपणा सिम्या है, देख यू तळै पड़्या। आग ला दे सुसरे के, थोड़े सूट सैं, ले तीसरे दिन मशीन पर बैठी रह। फिर के बात होगी? घर की घर में तान बाज रही है, बाहर सिमाई दे तो बेरा लाग जा तन्नै। बाबू, पाणी। ले, यू पाणी तो काम चाल गया, इसके ऊपर तो एक बर्फ का डला धर दे, जब सीळा होगा यू, ना न्यूए बाजे जागा। हाँ, रहण दे, क्यों 13-40 चाळे पहर री सै? जरूरी सै रोज ये सांग सीमणे? ले बेटी, यो ब्लाउज पहर के देख लिए तू। बाहर से मुआ के देख, एक ब्लाउज के 500 रुपये ले हैं। बहू की भी बाज रही है, मेरी भी बाज रही है। तेरे जब ये पहर के बैठा जो कुर्ते पजामे तीसरे दिन सीम दे जे बरे। तो मेरा 150 का कुर्ते का लत्ता है, 60 रुपया पजामा का, 200 रुपया में हो जाऊं मैं तैयार। फिर 200 का सिमाई रे। सिमाई सुमाई के ले सैं बड़े वो। ले सैं बड़े वो। हाँ, और अपने पतंगली ठा दे, अपणा ना देखा है। हाँ तो, अरे मेरी सासू घोड़ी 24 घंटे सूटां के लागी रही सै, कितने के पहरे सै? तन्नै मेरी सारी कमाई छोरे की भी ला दी, मेरी भी, इन सूट सूटां में उड़ाण लाग रही। ला दी, करम काटड़ा के, भाग बाछड़ा के। करम दे ले, मारूंगा ठा के घिसड़ा, कुयां न कुयां। भूल जा इन बातां नै, दिखा कैंची धरी है मेरे स्यामी। इस काट दूंगी जीभ की लफड़, ना आगे तो बोलण में ते, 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 ते करे। के कह सै? तेरे ससुराली राण टिकती है कोनी, मैं तुम्हारा जाण दे। और क्या करूं? हद पार कर रखी है तन्नै तो। कैंची दिखाई, जीभ नै काट ले नै। क्यों काट लूं? क्यों काट लूं? बोलण तो दे रखी है और बोलूंगी। ले खड़ी हो, रोटी घलवा दे। घलवा दे। आगी ना गरज की बात आई तो रोटी घलवा दे, ना घलवांती। नू क्यूकर ब्याह कर लिया माँ? न्यू कर लिया बेटी, वो तू आगे बूझ जाइए। अक भाई ब्याह न्यू करया करे, क्यूकर करया करे। तो माँ, इब एक बात बता नै, मैं मेरी सासू नै सुसरे नै के बात कहूंगी? एकदम तो नू ब्याह कर लिया, अर जब ब्याह करया मैं बुलाई भी कोन्या, देश बिना की बात सुणन नै मिलेंगी मन्नै। बेटी, जै इन बातां नै वो सोचता, तो के ब्याह न्यू करता? हैं? हमनै भनक ना लागी, हमनै तो जब बेरा पट्या है, जब उस बन्नो नै लेकर घरां आ लिया है। हैं, म्हारा तो सांप सा लड़ गया एकदम तै। अब यो के कांड कर दिया? तो गिरया उड़ तो था, पर इतना ना सोची थी कि इतना गिर जाएगा। तो या तो गलती है माँ भाई की, कम तै कम नू तो सोचना चाहिए था, थार पे के बीतेगी, हैं? गाम समाज नै हम जवाब के देवांगे? तेरी ना, म्हारे पे के बीतेगी बेटी? तन्नै बेरा कोन्या जिस वास्ते, हैं? कोई नई कहाणी करेगा के? यो तेरे बाप नै बेबे कति क्या है दिन का कोन्या छोड़्या, कदे साफ साफ तो दे ही कोन्या अगले नै। माँ, बाबू ये उसका नाजायज फायदा ठा गया। तो बाबू की के गलती है इसमें? यो बाळक थोड़ी रह रहा है, खुद समझदार हो रहा है। तो बेटी यो समझदारी का काम करया सै इसनै, इन्नै तू समझदारी का काम ला ले, ते बेहुदापण ला ले, इन्नै म्हारी तो माटी दी है कटुआ। अर या बात भी सही है, तू के जवाब देगी वहां अपणी ससुराड़ में, हैं? वो ना नाड़ नीची हो जाए, जब उन्नै न्यू बेरा पट्टैगा, अक भाई इसका भाई न्यू ब्याह करके ल्याया है, के इज्जत रहेगी उसकी, उनकी नजर में म्हारी। कोई बात ना माई, मानना तो पड़ेगा, और झूठ बोले भी काम ना चाले, सच्चाई तो बतानी पड़ेगी। एक बार आ जा और बूझ जा इससे। ठीक। ठीक सै माँ। ठीक है। तू घणी सोच ना करिए, ना इन्हें छोह मारिए इतना। बेबे, सोच तो रीना छोटी भी कोन्या करण में तै। तो माँ, जो के करूँ, चलती तो कोन्या। तो जो हो गया, वो उल्टा तो ठीक होण तै रह्या। ठीक सै। ठीक सै बेटी, हाँ। आके बतलावांगे फिर, आ जाइए। ठीक सै माँ, अच्छा। बता, या के सोची भाई नै, इब मैं किस मुंह तै बात करूं और के बात करूं, पर बताणी तो पड़ेगी। देख, पहले तो बडंगड़ नै रोया करती री, इस रिंगट नै देख ले, सारी तो ये जाली जरगी। और उस बोनो नै देख, मन्नै न्यू कही थी, सुखा दे, मींह भी आ लिया। माँ, मेरी बात सुन। रुक्के ना मारै। सुणा दे भाई। तो रुक्के ना मारै भाई माँ, परली कानी मेरी चाची नै बताई है मेरे लिए माँ, न्यू बोली म्हारे तै गाळ दे है। गाळ के आग दूं हूँ, न्यू बता दे, सारा पाणी इनका म्हारे टपकै, देखिए सारी जाली जरगी बेटा। तो भाई मैं भी कह आऊंगा ना, जद लगवा दूंगा, ये तो छुट्टी पूरी होगी। बेटा, बधती हो तो दो एक छुट्टी और बधवा ले, लवा जा इननै। इब तो टेम कोनी रह्या भाई माँ, अर मैं तो न्यू बताण आया था, अर इन्हां घरां जागे एक बार। क्यों? तीसरे दिन का खेल हो रहा है, जब भाई इसका जी ना लगता, जाएंगी घरां क्यां तै? वो इसड़ा भाई नै थोड़ा उल्टा काम कर दिया एक। उल्टा काम कर दिया? के माणस मुणस मार दिया के? माणस कोनी मारया माँ, ब्याह कर ल्याया वो, बिना ए बताई। ब्याह कर ल्याया? अरे, इसा खाना खराब है के इनका कती ए, बिना बताए? हाँ, तो उसका फोन आया था, न्यू बोल्या, मेरे लिए बेबे नै घाल दे। भाई, इसे खानाबदोशां के, के घाल दे इसनै? के फर्क पड़ै है फिर म्हारे भी अर इनके, इस बन्नो का पे के पड़ेगा फर्क है? तो भाई माँ, उसकी माँ की अर उसकी कोनी बणदी होगी, वे लाग रहे हैं आपसरी में किमे किमे कहण नै, तो इसनै बुला के सुलझेड़ा करवांदा होगा क्यां का, जा आण दे। मेरा तो जी करता कोन्या भाई खंदाण नै। अच्छा, रही दूसरी बात, वो कमीन के बीज नै ब्याह कर लिया हरामजादे नै, न्यू कोन्या देखी, तेरा जमाई भी है, भाण भी है, सारे नेक जोग सारे खत्म कर दिए। क्यों बिगाड़न लाग रही, क्यों हंगामा रख्या है? आदत हो रही है बाबू, या बात मैं कहूँ था, छोटी सी बात नै लेके रामायण बना दे 2 मिनट में। जी कोन्या दुखता यो, घेटवा कोन्या दुखता? ना, मेरा तो ना दुखता। मेरी माँ नै जब मैं पैदा हुई ना, झेरणी फेर दी थी कती पूरी। हे, तेरे ससुराली रांड, क्यों भेज दे भाई, चली जागी वा। इसकी तो आदत सै इब्बे करण की। पहले तो तू जीवै है इब्बे, 24 घंटे रांड रांड, जिस दिन मर जाएगा ना, उस दिन तन्नै फोड़ दूंगी ना। तो मन्नै न्यू बता दे ना, तेरे के जोर मांग रह्या सै? उनकी बेइज्जती होगी, उनकी हो, कोई कहेगा तो उनतै कहेगा, तेरे तै कोई कहण आवै सै? कहवै तो कोन्या, न्यू बता दे, नेक जोग भी किमे होते होंगे, छोरे नै भी लगाम पकड़ाई लेणा था, इनकी, उनकी तो छोरी है, म्हारी बहू है, चावल मलाई भी होता होगा किमे। मेरे ससुराली न्यू कह दे ना, मन्नै तीळ चाहिए, तेरी तीळ मैं ले दूंगा। मन्नै ना चाहिए, उनकी छोरी नै और उनके जमाई नै चाहिए हैं। ए भाई माँ, किमे कोनी, मेरी बात सुण ले, किमे कोनी चाहिए। और मैं वो बताऊँ हूँ, मैं कल जाऊँ बीघा, मेरा किमे सामान सुमान तन्नै पैक करके देणा तो दे दे, निन्ना की निन्ना उसनै छोड़ जाऊंगा और मैं चला जाऊंगा। बिना बुलाए चला जा, तू उनका करना है। उनका नहीं भाई, मैं ड्यूटी पे भी जाऊंगा, छुट्टी खत्म होगी मेरी, दिमाग बेरा ना कड़ै रहै। तो उठै तै लिकड़ना सै इसनै, जांदा बस में छोड़ देगा, उठै सीधा चला जाएगा। तमनै जो करणा है ना, वो कर लो, मेरे तै क्यों बूझै है फिर भाई? जा भाई, तू करवा ले तैयारी उस पर, ठीक, या तो न्यू बाय बाय करे जाएगी। बहुत मेर आवै है तन्नै तै, तन्नै न्यू कोन्या दिखती के गलत अर के ठीक सै। तो उसनै गलत कर दिया, वो सुधरै है के? हैं? तेरा हांगा लाया तो किमे सारा लाग जाएगा। खामखा अपणे घर नै राड़ जगाण लाग रही दूसरे की उस पे। जै इसी औलाद मेरी होती ना, हाथ पकड़ के चालता कर दूं है। इसे तो बेहूदे उसके माँ बाप, अर इसा ए रिंगट, गदड़ देही भीतर बाड़ ली उननै। तो इब करे लिया तो और के करें? एक रिंगट सै वो, घर तै ताड़ दे उसनै, के करेंगे? मजबूर हो रहे सब बेचारे, जिद बाड़े सैं घर नै। ठीक सै, जब मजबूर हो रहे हैं तो मेरे लेखा कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो। हाँ तो बस, तो क्यों काच के तान हो रहे? चल अपना काम कर ली कर। तू बोलणा सीख ले, बता दी है तेरे तै। उन्होंने डिगले ना ही बुलवा दूंगा, तन्नै घणी आन होगी, चले तेरे देखते। ए ससुराली को यहाँ कह ले। भाई, कित जा भाज्या तू? अरे भाई, अड्डे पै जाऊं सूं। अड्डे पै जा है। और भाई, छोरी आ रही है, ले आऊं सूं। अच्छा भाई, एक काम कर रहे हैं, अब दोनों चलेंगे, अपणी गुड़िया आवेगी तो बहुत बढ़िया बात है भाई। हाँ यार, तू चाल भाई, तू आ जाएगी। रक्षाबंधन बाण लाग रही है भाई, बिल्कुल अपन चलना है। हाँ भाई, न्यू सै, आ जा छोरी बेरा पाड़न खातर। और के? और भाई, रक्षाबंधन भी इसा त्योहार है। बिल्कुल त्योहार है भाई, बिल्कुल। देख, अपणा गुड़िया है, देख, माँ बाप खातर कितनी उस पे आई है, कितना प्रेम है उसका। भाई, एक बार फोन कर दिया, छोरी जो उठा के जिब्बे भाजी आवै। जद्दे आवे भाई, हाँ। अपने बेटी है, वो करेंगे भाई, जो काम है, बेटी करेंगी। अरे जिस घर में बेटी जन्म ले ले है ना, वो घर तो भाई स्वर्ग हो जाए भाई। बिल्कुल स्वर्ग है भाई। ले एक बात सुन, एक बात, हम बेटियां बिना के है अपने घर में यार, कुछ भी कोनी। हाँ, या तो सै है भाई। हाँ। बेटी सै तो भाई संसार सै, ना किमी संसार है। ये एक घर कोनी, दो दो घर बसावै बेटी भाई। हाँ, तो बखत ए ले आया थोड़ी घणी। हाँ, और ये। हाँ? भाई, आज मैं किते घूमण जा रहा था। अच्छा। घूमता घूमता भाई के धोरै आ गया फिर। यो पाणी दिखाइए भाई पूरा। मेंबर बन रहा और फिर तू तेरी गली भी कोनी बनवा सकदा। और ये भाई दोनों। बता, दोनों के मैं बनूं था जी, तुम ले मैं उठूंगा। भाई, तेरे से नहीं। ए बेटी आ गई है। राम राम बेटी, राम राम। ले बैग ले, मैं लूंगा, ले। ले मेरी बेटी बोझ मर गई होगी। मैं कहूँ था ना भाई, ए मैं तो आऊँ ही था तन्नै लेने खातर। कोई बात नहीं। हाँ? चल। चल। हाँ। ठीक सै काका, फिर। और क्या बेटा, हाँ। सही है। जाया तो सरपंच बुलावै था। अच्छा, भाई तू बेटी ने ले जा। हाँ, ठीक सै भाई। और क्या जी, ठीक है। हाँ, हाँ, जा। ये मेरा ताऊ तड़के तड़के घूंट मार रहा है के बाबू? ए, यो पी ले सै और मानना हाथ कोन्या। और फिर नू सै, शुद्ध आदमी सै, किसे ने बोला कोन उल्टा सुल्टा। ये देश बना के तड़के पहले पी रहा, क्या का सुधा रह गया बाबू? हाँ, एक तो इसा हो सै पी के छड़दम तार दे गाला में, और किसे बहाने बेटी नू बोली जा, किसे बोलने का लखण ना हो, फिर बेचारा नू सै, हाथ जोड़ के राम राम करी जा सै। हाँ, या बात तो कामल सै। हाँ, इस तरह। एक बात बताइयो, भाई ने के रच दिया? ए बेटी, के बताऊं, के कोन्या। बोल्या, मैं तो कोर्ट में, वो के बोल्या, ब्याह कर लिया है, उसने के बोल रहा है इंग्लिश में? Court marriage? हाँ, कोर्ट मैरिज, मन्नै तो कहनी ना आवे। तो फिर म्हारा मुंह माथा तो फूक देवे, हैं? कोई लायक छोरी होवे, लायक परिवार होवे, तो हमें ना ब्याह देवां। बेटी, भतेरी कही थी, भतेरी सुनाई थी, इब कर लिया तो नू सै, एक भाई सै, ये तेरी माँ तो भतेरे रोले करे थी, ये बेटी ठीक सै, ज्यादा कला कहने लगा ले। कोई बात ना। हैं? चल। अच्छा। सुना है के? सुना है? के बात है, पड़न दोगे कि नहीं? अरे, एक बार मुंह हाथ धो ले उठ के ना। क्यां तै? रीना आण लाग रही है। पर के करूँ, रीना आण लाग रही है। अर क्यों बुलाई इतने बार रीना? मन्नै कोनी बुलाई, अपना आप तो आवे है। इब नाट जाऊँ के अपना घर नहीं आणा, किम्मे कोनी कहा सुनी करनी। अर घर आया आदमी के लड़्या नहीं करे। के आड़े डट के बैठेगी, दो चार दिन में चली जाएगी। हाँ तो ठीक है, आवे है ना तो आ जाएगी। मेरी नींद क्यों खराब करो तम माँ बेटा? एक जट तो तेरी माँ रुक्के मारगी, इब तू। नू अच्छी लग गई के तू पड़ी किम्मे चाय पानी बना ले, खान पीन का बना दे। के बात, चाय बना देण तेरे हाथ दुखैं हैं, अक तेरी माँ के दुखैं हैं? बना के दे नहीं दे, मैं भी तो बालक सूं। बात सुन, पाँच चार दिन डटेगी वा, मेरी माटी पलीत ना करे, खड़ी होए काम कर ले। देख हरीश, दिखावाबाजी तो अपने पे हुआ कोन्या, और तने इस बात का बढ़िया ढाल बेरा है, अक मैं के काम कर सकूं और के नहीं। मेरे बस का ना है। तन्ने कही ना, जब सूट सलवार पहरण लागी हूँ, ना कदे सूट सलवार भी नहीं पहरे मन्ने। जिब इतनी मानना है मेरी, या और मान ले, पाँच चार दिन में के बिगड़ जाए तेरा, जो काम कर लेगी तो उसका आगे आगे। मेरा तो बिगड़ जाएगा, और मेरे ते दोबारा कहो भी मत ना, एक बात ना बार बार रिपीट मत करे, मेरे बस की कोन्या तो कोन्या। अच्छी बात तो सही कोन तेरी है, वाकई में सलाह है। मुंह लटकाने की जरूरत ना सै, उठूं सूं, धोऊं सूं मुंह ने। इस राम का भी बेरा नहीं लगदा बाबू, हैं? रीना, राम राम माँ। राम राम बेटी। ठीक सै? हाँ, बढ़िया। तू सुना? मैं भी दाऊ राजी हूँ। बटेऊ नहीं आया? बटेऊ की होली छुट्टी पूरी, आज जाना था उसने। हाँ। मन्नै आड़े ती छोड़ गया आगे, उसकी दिल्ली तक ट्रेन थी। हाँ, फिर आया हुआ हो जाए एक बार। नू बोला टाइम लाग जाएगा, फिर कदे फुर्सत में आऊंगा ना। टाइम क्या लग गया था? राम राम भाई, ठीक सै रे? हाँ, ठीक सै, ठीक सै। जी, नमस्ते। नमस्ते। ठीक है भाभी? हाँ, ठीक। ब्याह ही करना था तो कम से कम हमने बता तो देवे। हम के नाटां थे, हमने भी तो ब्याहणा ही था, तू घरां थोड़ी बिठा के रखना था। जो बात हो रही जा रही है बेबे, क्यों बार बार बोहड़ बोहड़ के जिक्र ठाओ एक ही बात की? तो माँ बाप ने तो बुरा लाग रहा है, माँ देखिए कोड मुंह बना रही है। फिर माँ ने के थोड़ी सुनाई है, इब भी गुस्सा शांत ना होगा। किमे अपराध ना कर रख्या हमने, ठीक है, सुथरा ढाल इज्जत करी है ना तेरी आगे, फिर क्यों ना करवाती बेबे तू? आए तेरे तो ही पूछा, उस छोरे ते पूछा। के पूछना है बाबू इसमें? के क्राइम कर दिया इसा हमने? तो भाभी, मैं ऐसा तो सुथरा ढाल बहू आगी, तारा तारा हजम ना हो रही है बात। ए, माड़ी आराम ते बोल ले, छोरी आई, नू बोल्या कर के। तम लक्षण सै थारे आराम ते बोलण के? ले मैं सुथरा ढाल इज्जत करूंगी छोरी, करवा ले अपनी बहन की इज्जत है। अरे नू के बोल रहा भाई, क्या कौन सा है थोड़ी घणी? गलत तो किमे भी कोनी कह्या भाई मन्ने। इसने के कह दी भाई छोरी ने? बेबे, यो है क्या दिन का हो तो सारी ना बात हो जा, हैं? इसने एक बार भी नू ना सोची, अक तू करण के लाग रहा है। या बसा देगी तेरा घर रे? बसा देगी। अरे फिर जो बात हो रही जा रही, बता फिर तने के जरूरत थी आंधी झगड़ा ठाण की, चाह पाणी पी ले रे बता, हैं? घेटवा तेरा पाणी तले उतरया कोन तेरे। बाण सै तेरी, पूछा तो की है? यो जाणै के बाण की इज्जत के हो है। बाबू, रोटी पाणी खाए पाछे पूछ ले रे। फिर के हो जाए, फिर पेट भर जाए। ना पूछ ले और ना, खा लियो तो मांडे। अरे खा रखे हैं मांडे हमने, वा देगी जब खावांगे के? उन्हें तो चाय बना के दे दी होगी मेरे ताई। ए क्यों बकवाद कर रहा है? न्यू तो देख ले कम तै कम, अब थारी बाण आई है, उसकी नणंद आई है, हैं? आकर न के मैं उसका हालचाल तो पूछणा है, इसी तिसी में गया, उसके सिर पर और चढ़ रहे हैं। लक्षण कोन थारे? 1 घंटा में हाथ पांव जोड़ के समझा के ल्याया था, आंधी फिर छेड़ दी। तो हाथ पांव जोड़न की क्या जरूरत थी भाई में? संस्कार होवे तो हाथ पांव जोड़न की जरूरत ना पड़े। नौकरी लाग रही है। तो नौकरी लाग रही है तो के नु सर पर नाचेगी यो माँ? किमे का मत्ता कोन्या, अगले की गोज तो बाए भरा है, तो यो तो तोता है, तोते ने जिसी पढ़ाई पढ़ावांगे, तोता तो उसी ए बोलेगा। ठीक है। माँ मेरी दुश्मन हो रही है, माँ का बात जमाए सुहाण तो कोनी। ओट जोड़। अरे हम तो कोन्या भाई दुश्मन है, हमने क्यों माना दुश्मन सा? तो भाई ओट जोड़। दुश्मन तो सच ले सो, हैं? तनख्वाह तो मैं बरतूं, थारवा सुहाणे कोन्या, इब लाग जमाना मजदूरी करने। तो ये भी तो माँ बाप सै तेरे, ओट जोड़ी ना करया होगा, इनका गुणस्थान तो गया भाड़ में, उसकी देही ओड़ दो पीसे तने दिखण लग गए। देश के माँ बाप पालण बालकां ने, इन्हें को न्यारी कुर्बानी कोन दे रखी। सही कह माँ। कितनी ए कह लिए। एक तो देख, उठण का टाइम देख ले तू, बहू बेटियां के टाइम हो गए ये उठण के, सुत्ती उठ के आई तेरी उल्टी कमरे में फेर बड़गी। कोई ना माँ, ये तो छोटी छोटी बात घरां में देख लड़ाई करवाया ही करा भाई, उठण का टाइम कोन्या, न्यू कोनी। उठ आई थी, पर बोलण का तो तरीका होना चाहिए। तो यो भी कोन्या जे आदमी में कोई गुण तो हो जिसके कारण घर परिवार में किसी का मन चढ़ा है, या तो किसी का भी मन ना चढ़ती, सब कह न्यू पाड़ू खाऊ रहा है। दो दिन आई ना हुए हैं, ये तौर तरीके इब्बे तै या दिखाण लगी। इब्बे तै इतनी शर्म खोल रही है, बाबू धोरै बैठा है, इतनी तू तोड़ा कर कर बात करगी। बाबू के शर्म सै, या तो बोलै है, बोलै। अरे म्हारा खून नू बोलै सै, क्या दिया करां माँ? के इज्जत करेगी भाई वा इनकी? इसी घर ना बसा। अपना हाथ में सै। हाँ, ठीक सै भाई। फालतू के सवाल जवाब करेंगे ना, तो अगली जवाब देवेगी बोल के ना। तेरा भरोसा कोनी छोरी, ठीक सै। हाँ, म्हारे जी से ना, हम दे देंगे लेना देना सै। तू तो रोज है। जब तै इसने भी फोन कर दिया, मुकेश के धोरै बेबे ने भेज दे, हैं? इनकी सुलह हो जाएगी। नून तो माँ मुंह बना रही है, नून तो या भूंडी नून ने मुंह करे बैठी है। इब बात करण ती आई तो नू कह आंदे की साथ ना बात क्यों कर ली? फिर नू ना करवाया करे सुलह है। तो भाई जो तेरे ससुराल में हो कोई सुलह करनी है, उसने बुला ले। तेरी सासू भी होगी, गड़ती होगी वा भी, सुसरा भी होगा, कोई भाई भूई भी होगा इसका। अक मतलब रोड पर तो ठाक लिया है इसने। थम तो नुए चाहो, मुन के तलवे रोलू, ठीक है? तलवे रोल है, यो करेगी ये बात। जा भाई रे, मना ले अपनी ना, जा। जा, कदे छोड़ के चली जा। हाँ, शाम काट देख। कर लूंगी बात मैं माँ और बाबू ते। हाँ, कर ले, भर दिए इनके दाऊं कान। कान भरण थोड़ी आई हूँ, समझाण ती आई हूँ। तू जा मेरा भाई जा। ढंग तै बोल रहा, कोई नुई बोल रहा है। बस ये काम सै, इब तू न्यू तो कह थी माँ, तू छो ना करिए माँ, तू ऊंची ना बोलिए, के करूँ बण मैं, हैं? तो मन्ने ना बेरा था कि इतनी कट खाणी सै। कट खाणी? माणस ना गुड़ पे है। एक तो होया करे बात करण का तरीका, या ना जानती कि मैं अब शर्म। बेटी, इसने पाटे क्या था ना, या दूसरे दिन तन्ने बोल रहा है। तो कोई बात ना, ना, जब ती बहू ना आई थी इस घर में, जब भी तो करके खा रहे थे तो। करा हाँ अपना। बस तो फिर तम नू सोच लो, बहू आए ना रही, आराम ते रहो अपने। फिर भी बट बट क्यों बाजती हांडै? मैं तो अपने आप टिकड़े पाथूं तेरे बाबू के, अपने आप अपने लत्ते धोण लाग रही। बेबे, फिर भी क्यों तामस तोड़ रही है या? लिकड़ती बड़ती से कचोद मारा है, सुन कोई के ले। कोई बात ना, मैं भाई ने भी समझा दूंगी। इसने? तम भी समझ जाओ इब। इब आई ओड़ ना तू चाह पानी प्याओगी, कौन प्याओगी? हाँ, मैं चाह ले आऊं बना के ना। चल। अरे भाई, मन्ने भी चाहिए 10 एक कट्टे। हाँ, तू ट्रैक्टर लेके जा यार, मेरे भी गेर लिए। हाँ। हाँ, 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 स्प्रे भी ठा लिए गले। हाँ, ठीक सै। हाँ, मैं पैसे दे दूंगा, अंदर ले जाइए। हाँ, ठा लिए अंदर। हाँ, तो कह तो दी, घर ना अंदर ले जाइए, पैसे मैं घर ना पाऊँ तो भी। हाँ, खेत में तार देगा तो और भी बढ़िया सै, ढोने ना पड़ेंगे पाछे। ठीक। ओके। हाँ, क्यों आला मुंह पाड़ दी? क्या हो गया? कितनी आन की खड़ी हूँ, इसलिए तेरा कह लग गया रहेगा। तेरा बाबू गेरेगा खाद उसमें? खाद कोन्या मंगानी थी, वो जा रहा रामफल ट्रैक्टर लेके ठा लिया होगा अंदर। मेरे बाबू ने ठेका ले रखा है, 24 घंटे आडी बात करनी तने। हाँ बोल, के बात सै, क्यां खातर आई थी? न्यू बात सै, वा डाक दो सेर के डोके दे है, वा तड़के भी पां ठागी। अर इब एक बै चाल, वा बहू तो घर का कर लेगी, अर कोली की वा ढाल है, तन्नै बेरा है, दो आदमी चाहिए, चाहे तो तू चून ला दिए, मैं बैठ जाऊंगी उसके तले, अर चाहे तू बैठ जाइए, मैं चून ला दूंगी। तू कूद क्यों, माड़ा गेर के चून अर बैठ जा, कितना कूदै वा, दे देगी। करती हाण बहुत अंगा लागे है तेरा, कोई भी काम कह दे नाक मारेगा। चल तो चल, आगे नै चल। अरे धक्के मत मारया कर तू, टूक खाणे हैं तन्नै मेरे सारे मिलेंगे, पाछे ना बाट देखिए तू। चल, चल, कलह ना करे। कलह ना करे। कलह की दुकान कित मेरे पल्लै लागी सै। आज तो मन्नै किमे कही भी कोन्या। भाई, क्यों जावै है? तेरा ही घर है। तन्नै न्यू एतराज है ना, अक मैं उल्टी बोलूँ हूँ, आज पाछै मैं टाल कर दूंगी। किमे टाल ना करनी, सुथरा ढाल दंगा लियो दोनों जणे एक दूसरे नै देख देख के, हम तै जांगे। बेटा, एक म्हारा छोरा सै और तू चला गया, के कहोगा यो गाम? बाबू, हैं? इब तो मैं घर छोड़ के जाऊँ। आड़ै इस घर में इसा काम हो रहा है, मन्नै गोली फांसी खाणी पड़ जाएगी। ले भाई, हम न्यारे पड़े रहवांगे, तन्नै किमे नहीं खाणी। तो आज पाछै किमे ना कहूँ मैं, तू कहवैगा ना, न्यू रह लेंगे। बस इब बहुत एक्टिंग हो ली तेरी, इब ना डटां हम, चाहे कितना ही जोर ला ले। अर मैं तो इसनै ल्या के राजी ना थी आड़ै। यो ए न्यू बोल्या, गाम नै बेरा लाग जागा, सोण शास्त्र हो जाएंगे म्हारे सारे, रस्म हो जाएंगी। होगी ना, जाण पटगी ना बहू आली। इब सुथरा ढाल तम आड़ै रहो, बसो कसो, और हमनै म्हारा काम कर लेण दो। चाल इब। बेटा देख, तेरे बिना सै के म्हारा, न्यू तो बता। अरे हमनै कौण संभालेगा रे? हैं? हारी है, बीमारी है, किमे खांसी है, खर्रा, कौण लेके जागा डॉक्टर के? थारी खातर ल्याया था इसनै मैं आड़ै, ये तो हम लक्षण लाग रहे राखण आले। ठीक है बेटा। बेटा, हाथ जोड़ूं, देख ना जा। सुणे। चल ना यार। अरे इसे, ए बेटा, कोन्या बोलूं मैं उल्टी, आ जा। क्या है, तो लेगी सै घणी फांसी घाल के सै। जिस दिन तै आई थी ना, उस दिन की नाचै सै या लुगाई। या क्यों नाचै है? छोरा इसके सारे पै नाचै है। अरे इब तो मैं सब क्यां की आ भरूं थी, ये भी ना डट्या। तो ये सारी कह ली, आखिर प्लाट में पड़ जावां रे, भाई रह ली आड़ै। वा कै दिन डटगी, मन्नै कदी काम की कोन्या कही। गई, इसते कहण तै बढ़िया तो तू खुद कर ले। हे भगवान है, देख, अर फेर न्यू सोचां इन पाणी नै बरत ल्यूं मैं, के मैं। वो मेरी माँ का फोन आया था इब। हाँ, के कह थी तेरी माँ? वो मेरी भाभी थी ना, वो मेरे भाई नै लेकर वो घर छोड़ के चली गई। मेरी माँ और मेरा बाबू बोल रहे, रोण लाग रहे थे। उनके करम में रोणा लिख राख्या है, our new रोवेंगे इब। इब के है, देखिए आगा आगा हो है के? माँ न्यू क्यां तै बोलण लाग रही है, उन्हें मेरी जरूरत है, मैं जा आऊँ के एक बार? फिर तू क्या करेगी? ब्याह दी थ्या दी, अपणा घर संभाल। इस घर नै देख, तेरी जिम्मेवारी आड़ै है, ना कि उड़ै। किसी बात करण लाग रही है माँ? बेटी हूँ उस घर की, उस आंगण में खेली हूँ, ओट जोड़ होई हूँ, के पीहर खातर कोई जिम्मेवारी ना रहती ब्याह पाछै? ना, सारी खत्म हो जा है। इस घर की जिम्मेवारी होगी तेरी। अर इन्नै संभाल ढंग तै। तो माँ, मेरा कोई दूसरा भाई भी कोनी, इब उनका सहारा कौन बनेगा? जब मैं ही ना संभालूंगी तो मेरे में अर मेरे भाई में के कमी रह जाएगी? अच्छा, म्हारे कान्ही देखण नै, हमनै कौन संभालेगा? न्यू ना उठा के चलती हो ले तू। तो माँ, सांझ नै उल्टी हालूंगी, बसण ती थोड़ी जा हूँ। नहीं तो नहीं, नाटगी ना मैं, नहीं जाणा। अर जा ना, सोच समझ के, इस घर तै बाहर पां धरेगी ना, तो इस दरवाजे बंद पावेंगे इस घर के। आण की ना सोचिए बावड़ के। देख, तुम्बा थोबड़ा कर लिया, कह दे तो इसने तीसरे दिन का काम हो रहा है। मेरे घरां न्यू हो गया, मेरे घरां न्यू हो गया। कदे इसकी माँ र कदे बाबू र, कदे भाई र कदे भाभी, ठेका ले रख्या हमने। चल कर अपना काम, काम लाग रही थी, यो को करण दिया ना। क्या निकल के लो रहा है? एक छोटा होगा चक्कर काटते नै। रिचार्ज तो कर दे यार एक। क्या नाम का रिचार्ज कर दूं? पहले तो न्यू बता। बता, कल मन्ने तेरे ती 100 रुपये दिए थे, उनका हिसाब कित सै? प्याज टमाटर खत्म हो रहे थे, 50 रुपया प्याज टमाटर लिया था, 20 की हरी मिर्च ले ली थी। बस, हो गया हिसाब, 70 होए तै। अर प्याज टमाटर कितने के? 20 के प्याज, 20 के टमाटर कही थी मन्ने तेरे ती, 50 के ला दिए सीधे। के बात है, इतना घपला करके के जोड़ेगा? वो टमाटर महंगे थे, तो दो टमाटर चढ़े 20 रुपया में, ज्यादा 30 के ले लिए थे। चल मान ली, तेरे आली मान ली, 70 का सामान हो गया, लेके 100 का गया था, 30 रुपया का हिसाब। अरे। एक दूध की थैली ले आया था। फिर कित है वा दूध की थैली? घर में तो ना आई, मन्ने तो ना देखी। सवेरे का चा ना पी थी मन्ने, भूख सी लाग रही थी, तो मन्ने पी ली एक थैली दूध की। के बात, घणा बठबड़ है तेरा। रोज के नत नए तो तन्ने लत्ते चाहिए, खाण ने तन्ने चट्ठे चाहिए। अर ये गेहूं अड़े धो के सुखा तो दिए, बेशक बांदर खंडा जाओ। के बात, तेरा बाबू ल्या के देगा? भीतर धरण का हक कोन्या तेरा? धरूं हूँ। कद धरा है? ये वो कर दे ना रिचार्ज, बात करनी है मन्ने। किस तै बात करनी है तन्ने? इब्बे धर दूंगा इन्हें। किस तै बात करेगा, न्यू बता दे, के चक्कर है? ना ना, चक्कर चाकर कुछ कोनी। मैं तो तेरे तै बात करण खातर करवाऊं था रिचार्ज। तू बाहर चली जा है, तो किमे काम हो जा तो फोन तो कर ल्यूं। कल सिलेंडर आला आ रहा था, तेरा फोन मिल जा ने, तो सिलेंडर भरवा ल्यूं। बाहर की चली जाऊं हूँ, तेरा कहण का मतलब के है? मैं खसम करण जाऊं बाहर ने? तन्ने पड़े पड़े ना खवाण लाग रही सूं, कमा के। मैं भी कर ल्यूं किते नौकरी। नौकरी कर ले तू तो, के बात है? घर का काम कोनी होंदा? मैं खवाण लाग रही हूँ ना, मैं क्यां की कसर छोड़ूं तन्ने? ना काम धंधा, लेफ्टिनेंट बनेगा भी हो। एक भाई तै बात हुई थी, वो कह था लगवाण की, लाग जाऊंगा मैं, काम भी कर दिया करूँगा घर का। क्यां तै रे, जमा नाट रही हूँ तन्ने एक बात ने, एक बात बार बार रिपीट करे, के बात? के चाहवे है तू? बहुत बकवास हो ली है तेरी। जाके मशीन में मेरे लत्ते पड़े हैं, वे धो दे। हाथ तै धोणे पड़ेंगे, मशीन की तो बेल्ट उतरा है। तेरा तो किमे ना उतरता होगा। दवाइयां तै कोना लाग्या के आराम। हाँ, हाँ। के सुख देख्या हमने औलाद का। इस टेम पे औलाद चाह्या करे। एक दिया राम ने, वो भी ना बराबर। ना बेरा था न्यू बनेगी। अरे मन्ने तो शहर का न्यू भी ना बेरा, कौन सा रोड किंघे ने जा है। कदे गई ना। और डॉक्टर न्यू कहे हैं, आड़े की दवाइयां तै ना फर्क लाग्या तो शहर में ले जाणा पड़ेगा, बड़े अस्पताल में। इब तू बता, किसने ल्याऊं बुला के? हो जाऊंगा मैं ठीक। कोन्या होवे तू ठीक। तन्ने क्यां का कोनी बेरा। कड़े लेके हांडेगी तू मन्ने। आड़े पड़्या रहण दे। लिकड़ेगा तो लिकड़ जाएगा जी, देखी जाएगी। तन्ने या बात कह तो दी, फिर मन्ने एकली ने छोड़ जाएगा के? तेरे बिना कौन सहारा है मेरा? अरे दोनों धणी फिर कम से कम बना के तो खा रहे थे, एकली रह जाऊंगी मैं। पर तू चिंता ना करे, मैं देखूं हूँ, कोई ना कोई बालक पा जाएगा जो तन्ने ले चालेगा भ्याणी ताई। एक बार देखूं हूँ मैं। अच्छा के? मेरा ए बेटा छोड़ गया हमने आड़े, दूसरा कौन आओगा? अरे ऋतिक। हाँ ताई। भ्याणी जागा बेटा? ना, रोहतक साइड जाऊँ तो बताओ। अरे ओ तेरे ताऊ की घणी हालत खराब हो रही बेटा, और रोहतक में भी बढ़िया डॉक्टर बतावे हैं। तेरे ताऊ ने बिठा ले चाल ना रोहतक तार। ताई, हम तो तीन चार जने हैं और मेरा ऑफिस का काम तै जा रहा हूँ, कोई मीटिंग वाटिंग थी हमारी। अच्छा। तीन चार बालक है ना तो ले चलता हूँ थमने, किमे दिक्कत ना होती। चलो कोई बात ना बेटा। ठीक। हाँ बेटा। हाँ ताई। जा आज ठाली हो तो एक बार बाइक पर तेरे ताऊ ने ले चाल ना। वो बाइक तो बीमार है मेरे भाई। बाइक कोन्या? अरे किसी की मांग ले, तेरे ताऊ की घणी हालत खराब हो रही है। जा रहा पहले लेके, कल दिखा दूंगा मैं। कल आ जाएगा बाइक, कल दिखा दूंगा। अरे ओ छोरा, अरे ओ तेरे ताऊ की घणी तबीयत खराब हो रही है बेटा, एक बार बाइक पर ले चलेगा? अरे ताई, मन्ने काम को। माँ, माँ। हाँ, के पटाकड़ा पड़ गया, को घड़ी भी ना लोटण दे। मेरी माँ तै बात हुई है, मेरे बाबू की ना घणी तबीयत खराब हो रही है, एक बार बुलावै हैं माँ, जा आऊँ मैं। कुछ दिन पहले ये बात हुई थी ना, हमने ठेका नहीं ले रख्या और फिर दोबारा यही बात होनी शुरू। तो माँ, उस दिन बात कुछ और थी, आज मैं न्यू कहूँ मेरे बाबू की को को सांस चालै है, मेरी माँ दर दर ठोकर खाती हांडण लाग रही है मदद खातर, कोई मदद ना मिली उन्नै, मेरी जरूरत है उसनै। ओ सांझ नै मरतारी मरो, मन्नै ठेका कोन्या। तो माँ, मन्नै तो ठेका है, मैं छोरी हूँ उस घर की। ठेका है तो फिर मेरे तै क्यां तै बूझै है? तो ठीक सै, कोनी बूझणा ना तेरे पै, मैं बिना बूझे जाऊँ। अर के कही थी उस दिन, जब मैं चली गई इस घर तै, हाँ। तो इस घर के दरवाजे बंद हो जाएंगे। हाँ। तो ठीक सै माँ, दरवाजे बंद कर लिए। ओहो हो हो, ओहो हो, क्यूकर फफावै है झोटे की तरियां, देख इसनै, शर्म आती हो तो। सोच समझ के लिकड़ के जाइए, फिर कहूँ हूँ, बड़न नहीं दूंगी। माँ, चाहूँ तो न्यू थी अक थारे तै ऊपर तै होके ना जाऊँ, थारी आज्ञा लेके ना जाऊँ, पर मन्नै ना बेरा था तू इब्बे भी नाट जाएगी। तीसरे दिन का खेल बणा रख्या है जब तन्नै, हमनै इतना कोन्या तमाशा बणाणा तेरा। क्यां का तमाशा? मैं न्यू कहूँ मेरा बाप मरण नै हो रहा है। फिर? अर मेरा भाई अपना फर्ज भूल गया, मेरे याद सै। दुनिया मरै है, शहर सूना होगा। तेरी सोच नै कोई ना बदल सकता माँ, जाऊँ मैं। चल जा, जा। जा है तो जाऊँ, जाऊँ। या धमकी रोज की रोज। ए, देखिए ना, खून पी लिया। के हो गया? क्यों बिलड़ाण लाग रही है? या बहुड़िया कित गई, झोला ठा गई वे? अपणे बाप नै पूते नै रोण गई सै, और कित जा थी या? ठीक है, लोग बिटोड़े के मुंह में तै गोसे लिकड़ै सैं, वाए तेरे में बण रही, क्यों इतना भूंडा बोलण लाग रही सै? ओहो हो, मिठाई के डब्बे में तै मिठाई ए लिकड़्या करै, तू मिठाई काढ ले जेबे। काढ ले जेबे, देख। रानी की तरियां लिकड़ के गई है, झोला ठा के, और ऊपर तै होके गई है, बता दी है। कह तो उसनै देख ले, के बेरा कित गई हो, घर का नाम लेके नै, या बात भी सोच ले तू। मन्नै ना लागती वा, रोज का खेल हो रहा, कदे माँ, कदे बाबू, छोरा तो सै नी आड़ै, मन्नै लागै वा गैर चाल रही सै। गैर तो क्या चाल रही थी, बाकी या बात तो तू ठीक कह सै। रोज तीसरे दिन गाम में इसी के बीमारी होगी। अरे लमास। इन्नै के बीमारी लागै है के? मेरा जा रहा है मन पकड़्या, मैं तन्नै न्यू कहूँ, एक बार जाके देख आ। और दूसरी बात है, जा अपणे घर आए जा रही हो ना, तो उसके बाप नै या जो भी कोई हो, उन्नै ढंग तै समझा आइए, बता दी है। लो, मैं चले आए जाऊँ, फिर क्यों वार करूँ? ठीक सै, खुल जाएंगी आज आंखें इसकी भी। यो मेरे ऊपर घुरखी घाल घाल बोल रहा है ना, देख लेगा कित धक्के खा सै या। कोन्या पाया कोई भी। छोरी धोरै फोन करया है, आंती होगी वा। किसे की गाड़ी गुड्डी करके नै ले चालांगे तन्नै, चिंता ना करै। बता दी छोरी चिंता करेगी। माँ, वो आ गई रीना। रीना। बाबू। बेटे। ठीक है ना बाबू? ठीक सै। मैं तो ठीक सूं, तू अरे? ठीक सै। माँ, कोई भी मदद खातर ना आता। माँ, तेरी बेटी आ गई रे, मैं रही अर माँ, तम अपणे आप नै अकेला क्यों समझो हो? पर माँ, एक सवाल का जवाब दे मन्नै। न्यू बता माँ, बेटी के ब्याह पाछै बेटी इतनी पराई क्यां तै हो जावै है? अक अपणे माँ बाप तै मिलण खातर किसे और के आगै सिर झुकाणा पड़ै है, हाथ जोड़ने पड़ै हैं। अर वे एकदम तै न्यू कह देंगे अक ना, उड़ै की तो जिम्मेवारी खत्म हो ली, इब तो ब्याह दी तू, ब्याह पाछै तो सासरे आळां की जिम्मेवारी हो है। मेरी सासू तै ऊपर तै होके आई हूँ आज मैं। बेटी, रो ना। उसनै के समझणा ना चाहिए बाबू, तू मरण लाग रहा अर मैं उड़ै भी जिम्मेदारी निभाती रहूं। बाबू, मैं बैग लेके नै आगी, उसने कह दी थी मेरे तै, जै इस घर तै चली गई ना, इस घर के दरवाजे बंद हो जाएंगे तेरे खातर। जब न्यू दरवाजे है बेटा, दरवाजे क्यों बंद हो जाएंगे तेरे खातर? तन्नै कोई गलत काम थोड़ा ए करया। और कौन औलाद इसी होगी जो अपणे बाप की हालत देख कर आवै कोनी? अरे सासू का तो दिमाग खराब हो रहा है। आ गया। भाई, इब क्यूकर तन्नै राह पा गया रे? देखिए, क्या हालत हो रही है बाबू की। मर जावै भाई, जब आ जावै कंधा देण ती। बहुत बड़ी गलती होगी बेबे मेरे पे। गलती होगी रे सत्यानाशी, हैं? इसी औलाद होया करै के? अरे भूल गया इनके एहसान, हैं? आंगली पकड़ के इसी चालना सिखाया था। अपणे कंधा पे तन्नै क्यों बैठाया करता, न्यू बेरा है? अब तू समाज नै देख ले, समाज के चीज सै। अर तन्ने के देख्या समाज में? गंद, हैं? या लव मैरिज? देख लिया नतीजा के होया सै, हैं? अरे, ये तेरे देवता इंसान, हैं? अर आज इनकी या हालत, लोगां आगे रोंदी हांडी सै या। अर ले चालो कोई इसने, ले चालो, दिखा ल्यो। मौसा, मैं तो पहले बहुत घणा परेशान हूँ। अर जिस लुगाई खातर मेरे माँ बापां ने छोड़ के गया था, उसका असली चेहरा तो ये मेरे सामने आया है। या बात कहाँ है बेटा, या औलाद सै ना। अरे 25-30 साल का माँ बाप का प्यार ने भूल जा है, खाली 2 दिन का प्यार खातर। और वह ये नतीजे दिखाओ जो आज तेरे साथ हो रही है। बेबे, उसने लोग की जरूरत कोनी थी, उसने तो एक नौकर चाहिए था। पर इन्हें तो एक बेटे की जरूरत थी ना भाई, जब तू इन्हें छोड़ के न गया। इब्बे भी समझ जा, इब्बे भी निभा ले तेरे फर्ज, माँ बाप नहीं मिलेंगे। सही कह सै बेबे तू, मैं छोड़ आया उसने। अरे माँ बाप की सेवा करूंगा, मन्ने मेरी गलतियां पूरा पछतावा है। ई रामायण ने तो पाछे बाँच लियो, जोण सा काम करण का था ना, वो कर लियो। खड़े हो समधी। बाबू। खड़े हो चौधरी, चल इन्हें अस्पताल में लेके चल पहले। परा न ले, जूती पहरा इसने। तो चिंता मत ना करे, दाऊ ठीक हो जाएंगे। मैं पैसे ले आऊं। कोई ना, किमे जरूरत कोनी, हमारे साहब पैसे दे ली, किमे जरूरत बाबू, आराम ते। आराम ते भाई यार। देख।